फ्रेंड्स, हम आज श्री राम म्यूजिक स्टूडियो में आए हैं और हम सिंगर जितेंद्र अनमोल और हमारे राइटर सर जी करण बेदर्दी सर हमारे साथ उपस्थित हैं और हमारे हारमोनिया हमारे स्टूडियो के मालिक शैलेंद्र भारती सर और हमारे साथ सिंगर कृष्णा कमल जी आए हैं। तो थोड़ी देर में गाना रिकॉर्डिंग होगा, तब तक हम लोग रियाज टाइम में कुछ पेश करने वाले हैं जो कि हमारे सर जी शैलेंद्र भारतीय जी हारमोनिया सॉन्ग पे करेंगे। तो आइए आप सबके सामने मुखड़ा पेश करते हैं। काके बेहाल हाल गइलू करे जा, काके बेहाल हाल गइलू करे जा, याद तो हर पल सतावेला, ले गइले ले गइले नैन चैन दिल से चोरा के, अब त निंदियो नया आवेला, हाय राम ले गइले नैन चैन दिल से चोरा के, अब त निंदियो नया आवेला। और का भैया कहना है कि मारता जान तोहर होठवा के लाली, मारता जान तोहर होठवा के लाली, बिंदिया पागल बनावेला, ले गइले ले गइले नैन चैन दिल से चोरा के, अब त निंदियो नया आवेला। और का तर्जुमा भैया कि मनवा के हमारा बढ़ा के बेचैनी, ले गइले चैना करार हो, तोहरा बिना तनिको निक नाही लागे, हमके बसंती बहार हो, रिम झिम बरसे सावनवा, रिम झिम बरसे सावनवा, तन में अगिया लगावेला, ले गइले नैन चैन दिल से चोरा के, अब त निंदियो नया आवेला, हाय राम ले गइले नैन चैन दिल के चोरा के, अब त निंदियो नया